अरे देख ले भाई, कैमरा वाला। कैमरा आड़ै आ जा भाई। आड़ै आ जा ले भाई। ये आड़ै दिखा दे। अरे ये लगाऊंगे नून तै दा, और यू होटल जागा गसरक, न्यूए है। हाँ, न्यूए है जी। देख ले, आड़ै दिखा दे भाई। चला भाई रे। अरे है, ये चालदा थमने दिखेगा। हाँ। अपने आप। अच्छा। देख लियो जी। ए, यू निशान बना दिया मैंने इसके ऊपर यार। अरे यू पकड़ लिया। चलाओ भाई रे। चला भाई हरनाम, देख चला, दिखे मसाला पड़दा। ए हाँ, चाल्या भाई, चाल्या। आजा भाई, दिखा भाई रे। लो जी। देख लो भाई, यो पाइप यार्ड जो मैं खड़ा करके गया था, फिलहाल इसमें देख सको मेरा पूरा, ये आंगली आ गई, इतनी और बच गई। ये जो दीवार थी, शुरू में यार्ड थी, या जो नीम देखण लग रहे हो ना आप, यार्ड थी, पैरडी भी थी इसकी पसली। अरे यो जो है सड़क का नागा जा लिया, कै फुट सड़क लिया यो? यो आ गया जी 6 फुट। 6 फुट। भाई, गाम के एक देसी मिस्त्री ने चाला पाड़ दिया है। गाम का देसी मिस्त्री, या जो बिल्डिंग आप देखण लग रहे हो, तीन मंजिला बिल्डिंग है और न्यू कहवै है कि हमने बिल्डिंग जो है आगे लेकर आनी है। फिलहाल जो देखण लग रहे हो, या बिल्डिंग है आगे सरकन है, याड़ा आवेगी जित मैं खड़ा हूँ। दोस्तों, आपने इसी वीडियो बहुत सारी देख ली होंगी, लेकिन यू जो होटल आप देखने लग रहे हो, यू रोहतक का मशहूर होटल था जो किलावड़ दिल्ली रोड के ऊपर बन रहा। दिखाइए भाई एक बार, जो रोहतक से जो दिल्ली जो रोड जाने लग रहा है, उसके ऊपर बन रहा था you hotel. लेकिन फिलहाल समय के साथ साथ you hotel जो है ढीला पड़ गया। कहण लग रहे हैं कि भाई इसने आगे लेकर आवांगे और फिर रफ्तार पकड़ावांगे। तो मिस्त्री कड़े भाई हुए हैं, गांव के देसी मिस्त्री। दिखा दे भाई एक बार, मैं कहूँगा नीचे दिखा भाई। यू देख सको आप, ये जो आड़ा पोल इसे लगा रखे, चैनल वगैरह पहिए लगा रखे इसके, you hotel फिलहाल चलण लाग रहा है। भाई कड़े गया रे? अरे वो देसी मिस्त्री था एक, ये फोन पे लाग रहा है, उड़ा रुके पाट लिए जमानू चाले। काट दे फोन ने। राम राम ले पहले तो। राम राम जी। नाम बता। पुनीत जांगड़ा। ईडी की रेड पड़ गई। अच्छा। हाँ। ये बात है भाई। के बात के न्यू को था, होटल ना अगन सरकार लाग रहे हैं। हाँ भाई, देख लो। अच्छा। बिल्कुल देखो, पूरी बिल्डिंग है बना। पूरी बिल्डिंग है। हाँ जी। क्यों बकान लाग रहे हो होटल? आगे सर क्या रख दे मेरे यार? सरकण लाग रहा है भाई साहब। सरकण लाग रहा है। सरकण लाग रहा है। लाइव दिखावांगे आपको। लाइव दिखाओगे? देखा जी भाई बोरे, ये दिखा दे सारा कुछ नीचे को एक बार। पहले तो ये दिखा भाई, ये चैनल लगा रखी है, इसके पहिए लगा रखे हैं, दीवार भी देखने लग रहे हो, ये दीवार फिलहाल बनाई गई है। ये हाँ, ताजा बनाई गई है। अच्छा। इसमें मेन दीवार ही दो थी। नू बता, नाम के है? पुलकित जांगड़ा। पुलकित, अपना के है? पुनीत। पुनीत, पुनीत और पुलकित, नाम भी मिलते जुलते थारे तो भाई। के बात है? आ जाओ, आ जाओ, आ जाओ। न्यू बता, ये मतलब पहले भी देख रखी घणी है बिल्डिंग वेल्डिंग चलती, तो इसमें क्या खास बात है? यो के है जी, अपनी जो लाइन है ना, सबसे टफेस्ट काम यो अपना, यो किसी ने काम नोट्या नहीं है। अच्छा। सारी दीवार इसकी में टेढ़ी है। इसकी वजह से काम किसी ने नोट्या नहीं है, यो काम अपन नोट्या आखिरी में। इसमें के टफ था ऐसा? टफ सारी भी तो जो है टेढ़ी है जी इसकी। सारी टेढ़ी है? सीधी हो और मेन दीवार भी दो है बिल्कुल। टेढ़ी भी इसको कत्तों लागी? टेढ़ी इसकी है जी, दुगर नुन्ना है, एक तो सीधी आया करे, हाँ। कोई टेढ़ी है, फिर सीधी जाके फिर बांगी आएगी। अच्छा, you know कहण लग रहा भाई, यू जो होटल देखण लग रहे हो आप, यू तिकोना होटल है, तिकोना, मतलब त्रिभुज आकार में। आपने देखा होगा भाई, हो सके कुआं इस होटल में आए भी होगे। नाम क्या था इसका? इस चहल पहल होटल। चहल पहल होटल। चहल पहल। मशहूर बताऊं आड़ा का। हाँ, बिल्कुल, हाईवे का सबसे मेन पहला जिस टाइम चाल्या करदा, हाँ। सबसे मेन होटल यही है। दोबारा रफ्तार पकड़ेगा यू? बिल्कुल पकड़ेगा। अच्छा, चला के दिखाओगे? चला के दिखावांगे आप। ये चला के भी दिखाओगे भाई होटल ने, और होटल भी चला के दिखाओगे आपने। चलो भाई, पर दिखा भाई, घणा टाइम खराब कोन कर दे। नीचे दिखा दे, कति थोथा कर रखा, सारा एंगल पर डाट रखा है अभी। हाँ, सारा एंगल पर डाट रखा है। अच्छा, ले भाई पुनीत, चाला पाट दिया था हमने तो कति जमा। सारा होटल देखो भाई, सारी दीवार जो देखण लग रहे हो, चैनल के ऊपर डाट रखी है। और ये न्यू कहूँ है कि हम इसने चला के दिखावांगे, होटल जो है रफ्तार पकड़ेगा। और यू दिखा दे भाई एक बार, और निशान दूसरे के गया यू। हाँ, यो सार पड़या। चला दे थमने। हाँ, चल गया, इतना चल। दिखा भाई एक बार, यू जो पाइप देखण लग रहे हो, यू मन्ने लगाया था भाई, निशान दिया था याड़े, अक भाई यू होटल अगर अगन सरकेगा ना दीवार, तो या पाइप जो है पीछे रह जाएगी। हालांकि जिस टाइम पे मैंने लगाया था, उस टाइम पे दीवार याड़े थी, ये थोड़ा तो सरक गया यू। इब चलता और दिखाऊंगे। ये देखो भाई, यू इस होटल की ये जो दीवार थी, इसने डाउन कर भाई एक बार, ये जो दीवार थी शुरू में याड़ थी, या जो नीम देखण लग रहे हो ना आप, याड़ थी, पैरडी भी थी इसकी पसली। अरे इब यो जो है सड़क का नागा जा लिया, कै फुट सड़क लिया यू? यो आ गया जी 6 फुट। 6 फुट? 6 फुट आ लिया। अच्छा, न्यू को बड़े बड़े मिस्त्री फेल हो लिया आड़े। हाँ, आड़े कई आए थे जी, पहले दिखाया। वायरल रहा कर दे, वो मिस्त्री फेल हो लिए। हाँ, वे भी फेल हो लिए। सारे फेल हो लिए। और कई तो ऐसे भी न्यू है, पीछे पैसे लेके भाज गए। पीछे लेके, एडवांस में रुपये लेके, फोन बंद। फोन बंद है। भाज गए। अच्छा। हाँ, न्यू ले म्हारा उसकी दी है, एडवांस रुपये लेके जा रहे हैं। एडवांस पे लेके जा रहे हैं। चलो भाई, कोई नहीं, दुनिया में सारा ढल की चीज से। ये दिखाओ भाई, ये लाग रही बा लेबर है, ये भाई देख सको आप, ये लाऊंगे एक बॉल में सरकेगा भाई कति। हैं? चलाओ, चलाओ। चलाओ भाई। ए ले, हंगे तो कौन लगाने था हमने? यो देख लो जी आप, अड़े देख ले भाई, कैमरा वाला। कैमरा आड़ा आ जा भाई। आड़ा आ जा ले, भाई। ये आड़ा दिखा दे। अरे ये लगाओगे नून तै दा और यूं होटल जागा गसरक, न्यूए है? हाँ, न्यूए है जी। देख लियो, आड़े दिखा दे भाई। चला भाई रे। अरे है, ये चालदा थमने दिखेगा अपने आप। अच्छा। देख लियो जी। चलो भाई, मिनट 2 मिनट हो सके लागे, क्योंकि इतना सहला काम। हाँ, न्यू। पहिए देख ले, पहिए चालते दिखा देता हमने। पहिए भी चालते दिख जाएंगे। चालते दिखेंगे। चलो भाई, दिखाओ भाई, चलो, चलाओ। चलाओ भाई। चलाओ भाई रे, रुक के मारे, चलाओ भाई। चलन दो। है ले। ए, हाँ। इस पे कोई निशान निशून भी नहीं बना सकते भाई साहब। ए, ले। ए, यू निशान बना दिया मैंने इसके ऊपर यार है। अरे, यू पकड़ लिया। चलाओ भाई रे। चलाओ भाई। हरनाम, देख चला। दिखे मसाला पड़दा। ए, हाँ, चाल्या भाई, चाल्या, चाल्या। चलाओ भाई, चलाओ, चलाओ, चलाओ। हाँ, देख सको भाई, पहिया आपने देखा घूमदा, लेकिन मैं जिसका लास्ट जो रिव्यू रहेगा ना, वो भी आपसे जरूर दिखाऊंगा भाई। अक भाई, या दीवार थी, याड़े तै इन होटल ने आगे याड़े तो लिया है, ये लास्ट जो पिछली दीवार है इसकी। अरे इब न्यू कै फुट और जाओगा यू? यो 2 फुट और रह गया जी। 2 फुट और रह गया। टोटल 8 फुट था। अच्छा। इसकी मेन दीवार या थी, दिखा दे भाई तले। मेन दीवार या थी इसकी, फिलहाल 6 फुट आगे जा चुका है यो। अच्छा। 2 फुट और रह गया बस। यो ज्यादा ज्यादा कल तक आ जाएगा 2 फुट आगे। अच्छा, न्यू क्यूकर बनी है भाई, सारे मिस्त्री नाट गए और थमने ओट लिया? या नू बनी, हाँ। क्योंकि यो सारा है त्रिभुज। त्रिभुज। यो काम किसी ने ओट्या नहीं, ठीक है। मेन दीवार दो है, बताओ इसमें। मेन दीवार बिल्कुल दो है इसकी। अच्छा। और सारा यो हमने खुद की सपोर्ट दे रखी इसके अंदर। अच्छा। उनके ऊपर चल रहा है यो। और सारा यो मतलब खतरा इतना था, इसके आगे छज्जे बहुत ज्यादा निकले हुए थे। एक बार दिखाइयो भाई, लटक सोता था सारा। ये चार मंजिल है। चार मंजिल है, चार मंजिल होटल है भाई। लिफ्ट पाँच तक गई हुई है। अच्छा। लिफ्ट पाँच तक है, मंजिल चार है, तो बिल्कुल टॉप से भी टॉप। भाई, पड़काला की बात कर लिया, लिफ्ट की बात कर लिया, टॉयलेट बाथरूम की बात कर लिया, बेडा की बात कर लिया, सब में जो गला ही गला सरकण लाग रहा है। और उसके बाद न्यू और कम है, ऊपर भी उठाया जाओगा। हाँ, 8 फुट ऊपर बिठावांगे। 8 फुट ऊपर? 8 फुट ऊपर। यानी कि तेरी हाइट कितनी है? 5, 6 आगे? 5, 10, 11। तेरी 11 कितना आगे होते? हाँ, सही है भाई, 11। मैं तो नीचा मान रहा था, मेरे तो बीच में। इतने तो ऊंचा चला जाएगा। हाँ, मेरे तो ऊंचा चला जाएगा। हाँ। दिन में 1 फुट। 8 फुट भाई, देखो, चार मंजिला इमारत है, उठाओगे। ये गांव के जो कति देसी मिस्त्री हैं, न्यू कोन्या कोई इंजीनियरिंग कर रहा हो, कुछ और हो, जमा देसी हो ना? जमा देसी। पहले पिताजी करया करते? हाँ, पिताजी काम करया करते। गांव कौन सा अपना? चांग गांव है जी, चांग गांव। भिवानी के पास, भिवानी में के बीच में। पुल की तरफ पुनीत है? हाँ, पुल की तरफ पुनीत जाता है। पिताजी का तो स्वर्गवास हो गया ना? हाँ जी, पापा का स्वर्गवास हो गया। पहले भी आपने जरूर वीडियो देखी होगी, चांग गांव से हमने आप लोगों को दिखाया था कि एक घर था, बैठक थी, उसको जो उन्होंने आगे सरका कर उठाया था, तो उनके पिताजी थे भाई, उनका स्वर्गवास हो चुका है। लेकिन ये दोनों भाई जो हैं, दोनों सगे भाई हो? सगे भाई हो, सगे। अच्छा, हाँ जी। खींच का काम ले रहे हो? खींच का काम ले रहे हैं, दबा के बढ़िया। पिताजी का जो वो था सारा आपने संभाल लिया? हाँ, सारा हमने संभाल रखा है जी। और हम आगे चला रहे हो और आगे तक चलता रहेगा। अच्छा। हाँ, मतलब ऐसा कोई काम नहीं है जो उठते ना हो। कितना रिस्क काम हो, सारा मतलब जो टफेस्ट काम हो ना, लगभग वही हमारे पास आवे है, वही चलावे है। और देख लियो जी। एक बार दिखा भाई, या जो बिल्डिंग जो देखण लग रहे हो भाई, चार मंजिला बिल्डिंग है और या चार मंजिला बिल्डिंग जो है त्रिभुज आकार में है भाई, यानी कि तीन भीत हैं, दो भीत है मेन और एक आगे तो किमें था है कोनी फ्रंट में, तो इसका न्यू बताऊं, इन तो खुद बनाई है। एक पीछे दीवार है और एक या जो आप लोगों को मैंने दिखाई थी या दीवार है, यानी कि त्रिभुज आपने देखा होगा न्यू बण्या हुआ है, न्यू यो होटल बन रहा था और न्यू चैलेंज हो गया था सब खातर। और जो और भी मिस्त्री बहुत सारे थे जो याड़ा आकर ने पीछे भी लेकर बाजी है, न्यू भी कहवे हैं अक भाई ओट लिया काम लेकिन करया कोनी। उसके बाद इन दो भाइयां ने ओट्या, ये दोनों भाई हैं, सगे भाई हैं, पुलकित अर पुनीत, गांव के कति देसी मिस्त्री हैं, चांग गांव है, भिवानी इनका जिला है। और फिलहाल जो है लोकेशन है, अगर किसी ने देखनी हो तो पेट्रोल पंप दिखा दे भाई, you petrol pump है, रोहतक से दिल्ली हाईवे जो है उसके ऊपर बन रहा है यू, और इसका चहल पहल होटल इसका नाम था। इसके आसपास में जो मन्नत होटल भी आपने देखा, मन्नत होटल का बोर्ड भी लाग रहा है, यो आड़े बना रखा है भाई। किसी ने अगर देखना हो भाई, नू जी करदा हो भाई, होटल चाल सके के, अगर सरक सके के, ऊपर उठ सके के, तो ये भाई दिखा देंगे आपने, और ये होटल मिल जाएगा आपने आगे चलदा। ये भी एक बार न्यू दिखा दे भाई, इतना मुश्किल काम क्यों था, वा चीज दिखाऊंगा मैं आपने। अंदर आ जा भाई एक बार, यू देख सको याड़ा में बीच में एक मेन हॉल बना रखा था, you hall है, साइड में जो इसके कमरे बना रखे हैं, भीतर जो है इसका रिसेप्शन वगैरह था, फैमिली लॉज वगैरह बना रखा था। और उसके बाद इसकी दीवार जो है, न्यू कहवे कि सारी टेढ़ी मेढ़ी दीवार थी, इसलिए सब खातर काम जो टफ हो गया था, कर नहीं पाए। आगे जो इसका एक बारजा लकड़ का ना पूरा वो बना रखा था, रिसेप्शन का काम, सिस्टम जो है वो कर रखा था। एक बार दीवार है इसकी पुरान वाली। कै दिन में हो जाएगा भाई यो आगे ने? कल में कंप्लीट आगे आ लेगा यू। कड़ै आ लेगी इसकी भीत है? या आड़े भीत आ जाएगी। बिल्कुल। या जो दीवार जो देखण लग रहे हो भाई, आड़े आ जाएगी। अच्छा, नींव भर रखी इसकी या। हाँ, इसके ऊपर टिकेगा यू? हाँ, इसके ऊपर आके टिकेगा। अच्छा। और 8 फुट ऊपर उठ जाएगा। 8 फुट ऊपर उठ जाएगा। बाद ऊपर लेके जावांगे इसने। 8 फुट कै दिन में उठेगा? 8 फुट इसमें 8 दिन में उठ जाएगा, 8 फुट। एक दिन छोड़ के एक दिन चिनाई होती है इसमें। अच्छा। हाँ, एक दिन लिफ्टिंग होती है। अच्छा। हाँ, 8 दिन में 8 फुट उठ जाएगा। ताजा बनाओ, ताजा खाओ, हैं? ताजा बनाओ। पहले इन ऊपर उठाओगे, फिर इसकी दीवार भरोगे, फिर उठाओगे, फिर दीवार भरोगे, है ना? हाँ, उठावांगे। कितना रिस्की काम है यो? ये तो जो रिस्क ही रिस्क है ये तो। रिस्क ही रिस्क है। पूरा रिस्क है ये। आप लोगों खातर भी रिस्क ना, है? अपने खातर कोई रिस्क तो नहीं। निकल कितने काम कर लिए भाई पुनीत? वो तो जी कापी में देखनी पड़ेगी। कापी में देखनी पड़ेगी। हाँ, कितने देखनी पड़ेगी जी, कड़े के काम है। जो डॉक्टर नहीं ऑपरेशन कर देने का माणस बिगड़ जाया करे। हाँ। न्यू को काम बिगड़्या भी है? आज ती जो बेदाग रहे, हाँ जी, बिल्कुल। अच्छा। पिता की कहनी। ये तो है। तू का काम चल रहा है। नाम क्या है? नाम बता। दीपक। अरे दीपक, कहाँ से हो? एमपी। एमपी से। इनके काम कितने बिगड़ लिए? काम एक भी नहीं बिगड़ा, इनका काम चल रहा है 2002 से। 2002 से? हाँ। पहले इनके पिताजी करया करते? हाँ, पिताजी किया करते थे, पिताजी खत्म हो गए हैं, अब ये भाई कर रहे हैं। अच्छा। हाँ। यो जणा तू खड़ा, यो टूटा तो नहीं जावे? नहीं टूटेगा। भाई, खतरा है, सारा जैक भर राखे, सारा ये भर राखे। ये हमको पता रह लो तुम ऊपर। अच्छा। हाँ, पानी का गिलास भी। खाना बनाते हैं। अच्छा। हाँ, पानी का गिलास भी हैं, सारे ऊपर रहना। ऊपर में हैं। ऊपर रहवा है, ऊपर सोवा, ऊपर खावा है, बनावा है, सब किमे। अरे यो गिलम गिल चल लगी है। क्यों काम तो ना करो यार, कदे दिक्कत बन जा। अरे दिक्कत, कोई दिक्कत। भूकंप भी झेल गया दिल्ली वाला। दिल्ली वाला भूकंप। हाँ। पहला भूकंप आया था, वो भी झेल गया। भूकंप में क्यों नहीं बिगड़्या? ना, ना, कुछ कोई दिक्कत नहीं है जी। ले भाई, एक चीज देखण की है कि इतने दिन भाइयां ने काम लाग्यां हो गए और आगे भी सरकार दिया, ऊपर भी उठाओगे, होटल के अंदर किसी भी दीवार में खाली एक त्रेड़ भी नहीं आई है। ना, ना, कोई बलवा, कोई त्रेड़ नहीं आई है। दिखा सको आप बिल्कुल, कोई रिस्क, मतलब रिस्क फ्री तो काम हम ना करना ही करना। कितनी सै? बस लोकल है जी, अनपढ़ है। अनपढ़ हो? अनपढ़ ला ले जी, जमा मतलब काम चलाऊ है, हाँ, साइन मारना आ गया। हाँ। पीछे पैसे गिण लिया। हाँ, पीछे गिण लिया, गड्डी में नोट कर लिया। शिक्षित कम, कम शिक्षित है। चलो भाई, कोई नहीं, इतना ही बहुत है भाई। फिलहाल वीडियो तो शेयर कर दियो और भाई कमेंट जरूर करना भाई, यू जो काम है, यू चहल पहल होटल का जो काम चल रहा है, पहले तो न्यू बताओ, चहल पहल में आपने कदे खाना खाया के, और इस रोड पर दिल्ली जान जाना आपने कदे देखा था कि यो होटल है? और इब न्यू और देखियो, न्यू और बताइयो कि भाई यू जो सरकण लाग रहा ना, यू सरकण लाग रहा, किसी ने पहले भी सरकवा था के, किसी के टूट फूट कर घर घर पड़ पाड़ गए थे के, ताकि इन भाइयां ने बेरा पट जा। और भाई किसी ने काम करवाना तो कमेंट कर दियो, फोन कर लियो, डिस्प्ले पर नंबर दे रखा है इनका। ये कैं सरक लिया यू? यो तो 2 इंच आ लिया, बात होते होते। बात होते। हाँ, चलो, निशान सरक गया होगा वो, है ना? आ जा भाई, वो निशान दिखाऊंगा मैं आपने। और लास्ट में ना मैं जितनी पूरा लेगा ना, वो चीज भी मैं आपने जरूर दिखाऊंगा, ऊपर उठ लेगा वो भी दिखाऊंगा। अच्छा। हाँ, इतना लिया। आ जा भाई, दिखा भाई रे। देख लो भाई, यो पाइप यार्ड जो मैं खड़ा करके गया था, फिलहाल इसमें देख सको मेरा पूरा, ये आंगली आ गई, इतनी और बच गई। हाँ, 2 इंच हो गया होगा ना। हाँ, बिल्कुल हो गया। दूसरा के लिया है, इधर तो दिखा भाई, पौने पर। वो उसका दिखा नहीं बताऊँ, प्रांत भी जाके दिखा दे, प्रांत। हाँ, देख, हाँ, यो निशान यार था, ये देख लो भाई, लाग रहे हैं जबकि, और इतना सरक आगा आ गया यो। भाई, फिलहाल कमेंट जरूर करना, और भाई, किसी भाई ने भी भाई इस टाइप का काम करवाना है, तो इन भाई का संपर्क कर सका, डिस्प्ले पर नंबर दे रखा है। एड्रेस उड्रेस कोई ऑफिस ऑफिस है क्या अपना? ऑफिस गुड़गांव है जी। बसई, हाँ, बसई चौक। गुड़गांव कोई ना जाओ, फोन फान में बात कर लेंगे ना। हाँ, फोन, मेन नंबर बता दिया जी, नंबर बता दिया, 99 96 200 पूरा 207। डिस्प्ले पर डाल दिया। हाँ, और एक और है, 890 11 55 313। नहीं, वो तो डिस्प्ले पर डाल दिया। हाँ। काम बता मन्ने, किते का भी कर दोगे? चाहे ऑल इंडिया में कहीं भी काम हो। अच्छा, एक ठेका बताओ दादा, अमेरिका से भी आया था। हाँ, अमेरिका से आया था जी। हाँ, आया था, फिर वही बात है, आने जाने में सिस्टम इतना लग जाता, तो वहाँ ये अपना यही काम कुछ नहीं, अमेरिका के बड़े वो अपने डिपोर्ट करने लग रहे पहले। भाई, फिलहाल वीडियो ने शेयर करना भाई, कमेंट करके जरूर बताना भाई, चहल पहल में किस किस ने खाना खाया था, किस किस ने देखा भाई इसको चलते हुए, इसकी दीवार गड़ो होया करती, आड़े कुण बैठा उड़ा है, टॉयलेट में कुण जा उड़ा है, और भाई उड़ा हॉल में कुण बैठ के खाना खाया और किसने खाना खाया? क्रिकेटर आ लिए, क्रिकेटर भी आ लिए। हाँ। और ये बढ़िया ना चौवा चल रहे हैं। यहाँ क्रिकेटर भी आ लिए। हाँ। क्रिकेटर आ लिए, रणदीप हुड्डा आ लिया, हाँ, रणदीप है ना? हुड्डा आ लिया। करता ना, इस टाइम आड़े सिनेमा चाल्या करदी, यो दिखे आपने? अच्छा, यो सफेद पोस्टर, हाँ। यो पर्दा था? हाँ, यो पर्दा था। सिनेमा था भाई, ठीक है, सिनेमा चाल्या आड़े सिनेमा चाल्या करदी उस टाइम। लोग जो गांव के है ना, हाईवे पर खड़े खड़े होके सारी रात देखा करते फिल्म। अच्छा। जिस टाइम ये चाल्या करता। वो टाइम टाइम की बात हो है। ये बात हमने चला दिया यो ना। ये हम चला दिया, उल्टा फिर चमकेगा यो। उल्टा फिर चमकेगा। धाक होया करदी इस होटल की। धाक जिस टाइम चाल्या करता, थ्री स्टार होटल था यो। थ्री स्टार होटल था। फिर बीच में चलो भाई, नेक्स्ट वीडियो आपने जरूर मिलेगी आने वाले टाइम में, जब यू चाल के पूरा अड़ा लेगा, ऊपर उठ लेगा या फिर थोड़ा बहुत सरक लेगा, जब भी मैं आप लोगों को जरूर दिखाऊंगा। फिलहाल दोस्तों, वीडियो को शेयर करें, कमेंट में अपनी राय जरूर दें। धन्यवाद दोस्तों, लेटेस्ट अपडेट में इतना ही, फिर से नई अपडेट के साथ, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।